अस्सलाम वालेकुम नाज़रीन इकराम, कैसे हैं आप? मैं आपका भाई मोहम्मद सलमान रज़ा क़ादरी और आप देख रहे हैं आपका अपना यूट्यूब चैनल सलमान रज़ा ऑफिशियल। हाँ, मुफ्ती सलमान नज़री साहब का एक मैसेज आया है और वो मैसेज मैं आपको भी दिखाने के लिए जा रहा हूँ। कहाँ से आया है? इस वक्त मुफ्ती सलमान नज़री साहब गुजरात की बड़ोदरा जेल में है। उनका मैसेज आया है तमाम ही मुसलमानों के लिए। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का लाख लाख शुक्र है कि मुफ्ती साहब ठीक हैं। बस दुआ करें कि जो मैंने आपको बताया था पिछली कुछ वीडियो में कि तारीख उनको मिल गई है, तो दुआ करें जो तारीख मिली है उसी में उनको ज़मानत मिल जाए। परवरदिगार आलम उनको ज़मानत दे दे, मौला ज़मानत दे दे। चलिए मैं आपको जो मैसेज आया है वो दिखाता हूँ, वो बताता हूँ। उसके बाद में इंशाल्लाह मैं आपको एक कलाम भी सुनाऊँगा। जो लोग हमें रोज़ाना देखते हैं, आपका दिल से शुक्रिया। अगर जो भाई या बहन पहली बार हमारे चैनल पर आए हो ना, तो सब्सक्राइब करके बेल आइकन का बटन दबा देना, क्योंकि अल्हम्दुलिल्लाह जो भी खबर हम आपको देते हैं वो सच्ची देते हैं। जैसे ही मेरे पास ये मैसेज आया, मैंने तुरंत सोचा कि मैं आप सब तक ये पहुंचा दूं। मुफ्ती साहब ने क्या कहा है आप उसको सुन लीजिए, और जो मैसेज मैं हमेशा आपको देता हूं उस पर भी आपको ध्यान रखना है, वो मैं अभी आपको बताऊंगा इस मैसेज के बाद में। देखिए अभी सब्र करें, बता रहा हूं, बस दिखा रहा हूं आपको। अभी मैं आपको जो मैं मैसेज दिखाने के लिए जा रहा हूं ना, आप अपने हर मुसलमान भाई बहन तक जो आपके पास व्हाट्सएप ग्रुप है, नंबर है, जो मुफ्ती सलमान अज़हरी के फ़िक्रमंद हैं, जो उनसे मोहब्बत रखते हैं, अक़ीदत रखते हैं, आप ये उन तक पहुंचा देना ज़रूर, ठीक है? मेरी रिक्वेस्ट आपसे। आप मेरे कहने से अल्हम्दुलिल्लाह जब मैंने डोनेट के लिए कहा है, चाहे वो किसी का घर बनवाने के लिए हो, किसी गरीब बच्ची का निकाह के लिए हो, आप लोगों ने मेरा भरपूर साथ दिया है। बस अब दुआ करें कि जल्द से जल्द हमारा जो ये NGO है अल्हम्दुलिल्लाह ईद के बाद में शुरू हो जाए। आप लोग इसके लिए दुआ करना, तो फिर इंशाल्लाह हम अल्लाह ने चाहा तो यहाँ इलाके में काम करेंगे और फिर बाहर के इलाकों में भी काम करेंगे। हम यूपी से हैं, यूपी के ज़िला अमरोहा से, ठीक है? जज़ाकल्लाह। आप हमें रोज़ाना देखते हैं, तो जो मैंने कहा था पिछली वीडियो में कि एक गरीब की छत पक्की करानी है अल्हम्दुलिल्लाह, तो वो वीडियो हमारी इंशाल्लाह ताला ईद से पहले आ जाएगी। आप उस वीडियो का इंतज़ार करें। चलिए मुफ्ती साहब का मैसेज मैं आपको दिखाता हूँ। एक दिल के अंदर की बात थी जो मैंने आपसे शेयर कर दी। मुफ्ती साहब ने क्या कहा है, आइए देखते हैं। स्क्रीन पर आपको एक फ़ोटो दिख रहा होगा, इस फोटो में आप ध्यान से देखिए और बड़े गौर से इसको सुनिए। इसमें लिख रहा है, और जुमला नौजवान और उलमाए अहले सुन्नत से गुजारिश करता हूँ कि मेरी गिरफ्तारी को देखकर कोई ना घबराए और ना ही मायूस हो, हक बोलते रहें और हक पर कायम रहें। देखिए जी, हमेशा सच के और झूठ के सामने सच ही जीतता है। जीत जो होती है वो हमेशा सच्चाई की ही होती है। तो मुफ्ती साहब कह रहे हैं, सच बोलते रहें और हक पर कायम रहें। इस्लाम और बानी इस्लाम रसूल पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की इज्जत और हक्कानियत से बढ़कर हमारी जान भी नहीं। अपने मुल्क हिंदुस्तान से हमें बेपनाह मोहब्बत है। मतलब ये कह रहे हैं मुफ्ती साहब कि इस्लाम और बानी इस्लाम रसूल पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की इज्जत और हक्कानियत से बढ़कर हमारी जान भी नहीं। अपने मुल्क हिंदुस्तान से हमें बेपनाह मोहब्बत है, लेकिन वफादारी साबित करने के लिए किसी की चापलूसी करने की जरूरत नहीं है। हाँ, हकीकत बात है। लिखते हैं, वक्त आ पड़े तो इस मुल्क के लिए हमारी जान भी हाजिर है। सुभान अल्लाह। देखिए ये एक अहम मैसेज है जो मुफ्ती साहब ने दिया है। तो दुआ करें कि मुफ्ती सलमान अज़हरी साहब को ईद से पहले रिहाई मिल जाए। अल्लाह अपने हबीब के सदक़े में मुफ्ती सलमान अज़हरी साहब को रिहाई दे दे। अल्लाह अपने हबीब के सदक़े में मुफ्ती सलमान अज़हरी साहब को ईद से पहले रिहाई दे दे। फ़िलिस्तीन के मज़लूम मुसलमानों के लिए दुआ करते रहें, मुफ्ती सलमान अज़हरी साहब के लिए दुआ करते रहें। अल्लाह उनको ईद से पहले रिहाई दे दे। मेरी वालिदा बिल्कुल ठीक है अल्हम्दुलिल्लाह, और उनके लिए दुआ करते रहें। आप सबके वालिदैन को अल्लाह सलामत रखे, जिनके ज़िंदा हैं और जिनके इस दुनिया से जा चुके हैं, अल्लाह उनकी बेहिसाब मग़फ़िरत फरमाए। आमीन या रब्बुल आलमीन। अपना हुस्न अखलाक अच्छा करें, कभी किसी का दिल ना दुखाएं, अपने माँ बाप की रिस्पेक्ट करें, इज़्ज़त कर लें। मेरे अज़ीज़ों, हज़रत फ़ातिमा ज़हरा रज़ियल्लाहु तआला अन्हा की शान में ये कलाम सुन लीजिए। कई बार पढ़ा है, अभी भी कुछ बहनों की फरमाइश आ रही है, तो मैं फिर इस कलाम को पढ़ता हूँ। वाकई ईमान ताज़ा हो जाएगा। बड़ा इमोशनल कलाम है, इसको एक बार सुन के तो देखें, इंशाल्लाह आपका ईमान ताज़ा होगा, आपको एक रूहानी सुकून मिलेगा इंशाल्लाह। आइए, कलाम सुनाने से पहले मुफ्ती सलमान अज़हरी साहब का एक छोटा सा वीडियो मैं आपको दिखाता हूँ 18 सेकंड का, जो एक भाई ने काबतुल्लाह के सामने उनके फ़ोटो को लगा करके दुआ किया, अल्लाह मुफ्ती साहब को रिहाई अता फरमा। आइए मैं आपको दिखाता हूँ, स्क्रीन पर आप देखिए। या इलाही रहम फरमा मुस्तफ़ा के वास्ते, या रसूल अल्लाह करम कीजिए खुदा के वास्ते, मुश्किलें हल कर शहे मुश्किल कुशा के वास्ते, कर बनाए रद शहीद करबला के वास्ते, या रब्बुल आलमीन मुफ्ती सलमान अज़हरी साहब को जल्द से जल्द रिहा फरमा। या रब्बुल आलमीन मुफ्ती सलमान अज़हरी साहब को जल्द से जल्द रिहाई अता फरमा। काबिल
کعبے کے سامنے بھائی نے دعا کی. جزاک اللہ بھائی, اللہ سلامت رکھے آپ کو, اللہ آپ کی زبان کو مبارک فرمائے. اور مفتی سلمان اظہری صاحب عید سے پہلے پہلے اپنے گھر آ جائیں. آئیے میرے عزیزو, کلام پورا سن کے جانا. آئیے کلام شروع کرتے ہیں. ہو عرب کی زمین یا عجم کی زمین, کوئی آیا نہیں فاطمہ کی طرح. ہو عرب کی زمین یا عجم کی زمین, کوئی آیا نہیں فاطمہ کی طرح. ہو عرب کی زمین, ہو عرب کی زمین یا عجم کی زمین, کوئی آیا نہیں فاطمہ کی طرح. ہو عرب کی زمین یا عجم کی زمین, کوئی آیا نہیں فاطمہ کی طرح. کہہ رہے ہیں علی زندگی میں کوئی دل کو بھایا نہیں فاطمہ کی طرح. کہہ رہے ہیں علی زندگی میں کوئی دل کو بھایا نہیں فاطمہ کی طرح. اور جان قربان کیوں, جان قربان کیوں نہ ہو سرکار کی, اپنی پیاری سی بیٹی کی مسکان پر. جان قربان کیوں نہ ہو سرکار کی, اپنی پیاری سی بیٹی کی مسکان پر. چہرہ مصطفیٰ, چہرہ مصطفیٰ, چہرہ مصطفیٰ کو کوئی دیکھ کر مسکرایا نہیں فاطمہ کی طرح. چہرہ مصطفیٰ کو کوئی دیکھ کر مسکرایا نہیں فاطمہ کی طرح. ہو عرب کی زمین یا عجم کی زمین, کوئی آیا نہیں فاطمہ کی طرح. اب اور کہ سیدہ طاہرہ سیدہ طاہرہ اور زہرا بتول, کتنے دلکش تمہارے یہ القاب ہیں. سیدہ طاہرہ اور زہرا بتول, کتنے دلکش تمہارے یہ القاب ہیں. ابرو کی بلندی کا یہ مرتبہ کس نے پایا نہیں فاطمہ کی طرح. ابرو کی بلندی کا یہ مرتبہ کس نے پایا نہیں فاطمہ کی طرح. ہو عرب کی زمین یا عجم کی زمین, کوئی آیا نہیں فاطمہ کی طرح. کہہ رہے ہیں علی زندگی میں کوئی دل کو بھایا نہیں فاطمہ کی طرح.
جان قربان کی، ہاں جان قربان کی، اپنی اولاد کی، حق ادا کر دیا دین اسلام کا، جان قربان کی، اپنی اولاد کی، حق ادا کر دیا دین اسلام کا، کربلا میں فراز پھر کسی میں کوئی، کربلا میں فراز پھر کسی میں کبھی گھر لٹایا نہیں، فاطمہ کی طرح کربلا میں فراز پھر کسی نے کبھی گھر لٹایا نہیں، فاطمہ کی طرح ہو عرب کی زمین یا عجم کی زمین کوئی آیا نہیں، فاطمہ کی طرح کہہ رہے ہیں علی، زندگی میں کوئی دل کو بھایا نہیں، فاطمہ کی طرح کہہ رہے ہیں علی، زندگی میں کوئی دل کو بھایا نہیں، فاطمہ کی طرح۔ تو میرے عزیزوں، جیسا بھی آپ کو یہ کلام لگا ہو بس دعاؤں سے نوازے، اللہ اپنی بارگاہ میں قبول کر لے۔ یا اللہ اس کلام کی برکت سے حضرت فاطمہ الزہرا کا صدقہ مولا مفتی سلمان اظہری صاحب کو رہائی عطا فرما، اور فلسطین کے مسلمانوں کی غیب سے مدد فرما مولا، اور مولا میرے والدین کو رحمت والے نبی کے صدقے میں لمبی عمر عطا فرما، آمین۔ یا اللہ تمام مسلمان جو اپنے ماں باپ سے سچی پکی محبت رکھتے ہیں، یا اللہ ان کے ماں باپ کو لمبی عمر عطا فرما، اور جو ماں باپ سے محبت نہیں رکھتے مولا ان بچوں کو اپنے ماں باپ کی رسپیکٹ کرنے کی توفیق عطا فرما، ہدایت نصیب فرما، اور ان کے ماں باپ کو بھی لمبی عمر عطا فرما مولا۔ میرے عزیزوں، ماں باپ کی عزت کر لیجیے۔ ہمیشہ ہر ویڈیو میں کہتا ہوں، ماں باپ نے دعا کر دی نا دل سے، یہاں سے کامیابی قدم چومے گی، ہر جگہ کامیاب رہو گے انشاءاللہ۔ میرے اس میسج کو عام کریں، لوگوں تک پہنچائیں، ہو سکے تو اس کی شارٹ کلپ بنا لیں، کیا کہ ماں باپ کی دعائیں لیتے رہو، کامیابی آپ کے قدم چومے گی انشاءاللہ۔ میں نے بڑے قریب سے ان چیزوں کو دیکھا ہے۔ اللہ میرے والدین کو لمبی عمر عطا فرمائے اپنے پیارے حبیب کے صدقے میں، آمین یا رب العالمین۔ اللہ آپ سب کو سلامت رکھے، اللہ آپ سب کو شاد و آباد رکھے۔ آپ میں سے جس کی جو پریشانیاں ہیں اللہ پنجتن پاک کے صدقے میں مولا ان پریشانیوں کو دور کر دے، آمین یا رب العالمین۔ ملتا ہوں اگلی ویڈیو میں، اپنا خیال رکھیں، اللہ حافظ۔